हेलो दोस्तों, राधे राधे। मैं माला प्रजापति हमारे यूट्यूब चैनल में सभी दर्शकों का स्वागत करती हूँ, अभिनंदन करती हूँ। आज मैं एक बहुत ही प्यारा सोहर गीत गाने जा रही हूँ। अगर आप सभी को अच्छा लगे तो प्लीज़ लाइक करना, कमेंट करना और मेरे चैनल को सब्सक्राइब करना। कैसे के सुनी ग्वालिन, कैसे के सुनी ग्वालिन, और हन तुहार हो खरिया में बान्हल बाटे। कान्हा हमार हो खरिया में बान्हल बाटे। कैसे के सुनी ग्वालिन, कैसे के सुनी ग्वालिन, और हन तुहार हो खरिया में बान्हल बाटे। कान्हा हमार हो खरिया में बान्हल बाटे। कान्हा हमार हो खरिया में बान्हल बाटे। हमरे कन्हैया जी के छोटे छोटे गोड़वा, हमरे कन्हैया जी के छोटे छोटे गोड़वा। कैसे के डाके ग्वालिन, कैसे के डाके ग्वालिन, चौखट तुहार हो खरिया में बान्हल बाटे। कान्हा हमार हो खरिया में बान्हल बाटे। कान्हा हमार हो खरिया में बान्हल बाटे। हमरे कन्हैया जी के छोटे छोटे हाथवा, हमरे कन्हैया जी के छोटे छोटे हाथवा। कैसे के पावे ग्वालिन, कैसे के पावे ग्वालिन, सिकहर तुहार हो खरिया में बान्हल बाटे। कान्हा हमार हो खरिया में बान्हल बाटे। कान्हा हमार हो खरिया में बान्हल बाटे। कैसे के सुनी ग्वालिन, कैसे के सुनी ग्वालिन, और हन तुहार हो खरिया में बान्हल बाटे। कान्हा हमार हो खरिया में बान्हल बाटे। हमरे कन्हैया जी के छोटे छोटे मुहवा, हमरे कन्हैया जी के छोटे छोटे मुहवा। कैसे के खाए ग्वालिन, कैसे के खाए ग्वालिन, माखन तुहार हो खरिया में बान्हल बाटे। कान्हा हमार हो खरिया में बान्हल बाटे। कान्हा हमार हो खरिया में बान्हल बाटे। कैसे के सुनी ग्वालिन, कैसे के सुनी ग्वालिन, और हन तुहार हो खरिया में बान्हल बाटे। कान्हा हमार हो खरिया में बान्हल बाटे।